एरा लक्कन कि इन्ना एकअम कोड़ा नू कालर की है ना एन्ने लेखे स्कूल एन मल ईरकन। और ई स्कूल नू तंगआ है ना मतलब पढ़ाई की साथ साथ नू पूरा तंगआ संस्कार ख़क्खरी। कन और इस्ता ख़द्दर जब कोरचकन एन इसन भितरे, तो छोटे ख़द्द मइय्याँ ई खबर आलिया जो ती फर्स्ट नू आदिम भेंटारा तो एंगन बढ़िया बाचा कि जय धर्मे बाबा बाचा, एन अइय्या नू एंगा गे एतना खुश लग्गिया कि इय्या ता ख़द्दर समाज ही बारे। दव लग्गिया, खुशी उरएन। ख़द्द ख़र्रा गही एरा लगेन, बात गुट विचार नन्नन तो एंगा गे बहुत खुशी। से ले एन खुशी करेन ख़द्दरिन, एन बढ़िया से पढ़तोन और इय्यम उइयोन बाकेन सोचान की और इसन लगबा। के रूप में हूँ। साथ ही साथ आज हमारे यहाँ हर एक वर्ष की भांति इस वर्ष भी अच्छा, इन्ना एम्है स्कूल नू बहुत स्पेशल चीज रई कि पुना एडमिशन मना लगी, तो बिना एडमिशन की टेस्ट इन्ना मना लगी, तो फिर इन्ना और मतलब ख़द्दर बरचकर रअनर और गार्जियन हूँ बरचकर रअनर, मतलब बहुत दूर दूर से बच्चे लोग आए हैं, गार्जियन लोग आए हैं एग्ज़ाम लिखवाने के लिए। तो हम लोग देखेंगे अभी कि बुधु बीर लुलकुड़िया में कैसे यहाँ तक पहुँचे, उनको क्या अच्छा लगा हमारे स्कूल में, और यहाँ पर एग्ज़ाम लिखवाने के लिए यहाँ पर पहुँचे हुए हैं बहुत दूर दूर से बच्चे लोग। और आज हमारा बच्चों का टेस्ट है, एडमिशन का टेस्ट है, और अभी हम लोग आगे चलेंगे। हमारे साथ में अमरजीत सर भी, वो भी कुछ दो बात बोलेंगे। सबको जोहार। माया मिस अक्कुन बहुत सुंदर दव कत्था बाचा अक्कुन, जो हिंदी करे आर तेंगना की चिउट नंजा कि ये जो बीर बुधु भगत लुलकुड़िया जो रई, अक्कुन जो पुना सेशन जो चलरआ लगी, या जो एग्ज़ाम मना लगी, जो टेस्ट बअनर फर्स्ट स्टेप, जो अइय्या जो पास मनोर आर आगे स्टेप नू काला ओंगोर। तो हिंदी नू ईद बअना की चिउट नंजा, क्योंकि एन कुँड़ुख़ नू इसलिए कछनखरआ लगदन, क्योंकि एम्है ट्राइबल स्कूल, बीर बुधु भगत लुलकुड़िया जो एम्है आदिवासियर गही जो ओन्टे धुमकुड़िया पहले मना लगी, लेकिन एम लुलकुड़िया इदिन नामे चिचकर। तो अइय्या इन्ना स्पेशल और टेस्ट मना लगी, अदी के बाद नू इसन जो एम्है जो पाहियर बरचकर रअनर, जो गार्जियन रअनर, आर नेखय थ्रू ती, नेखय बाचका, नेखय मेंजका, या तो फिर अपने से एरा के इसन बरचर। एम तो इसन हमेशा रअदम से लगदम कि एकासे रई ये स्कूल, एकासे मल्ला, लेकिन आर भी नेखय थ्रू ती बरचर, आर ती भी मेन्ना कि एम चिउट ननोम कि नेतिंगियर कि अपना ख़द्दर अपना दुनिया हिकनर, तो अपना दू कत्था आर भी, आर ती भी मेन्ना गे एम चिउट ननोम। होरमारिन जोहार, गुचा आगे एरदत अंदर काला के। ठीक है, फिर चलते हैं हम लोग को आगे बुधु बीर लुलकुड़िया के बारे में अंदर जा कर के कुछ जानकारी हासिल करने की कोशिश करते हैं। तो हमारे साथ में आइए। देखिए, यहाँ पर हमारे सर है जो एंट्री कर रहे हैं अभी। सर, थोड़ा सा आप बताइएगा क्या चीज़ यहाँ पे कर रहे हैं। सर, एन्दर नना लगदय, मतलब क्या कर रहे हैं आप यहाँ पर अभी? क्या चीज़ हो रहा है, क्या चीज़ का आप एंट्री कर रहे हैं, क्या चीज़ का लिखा पढ़ी कर रहे हैं यहाँ पे? यहाँ तो हम गार्जियन लोग का एंट्री कर रहे हैं, जो लोग बच्चों से मिलने आते हैं। अच्छा। उन लोगों का। और आज क्या स्पेशल चीज़ है, मतलब कुछ स्पेशल है क्या? हाँ, आज स्पेशल यही है कि यहाँ पे आज एंट्रेंस एग्ज़ाम हो रहा है, जो कि बच्चों का एडमिशन के लिए। अच्छा, नया एडमिशन के लिए। नया एडमिशन के लिए। अच्छा, तो फिर कहाँ-कहाँ से, मतलब आपके पास क्या रिपोर्ट आया कि कहाँ-कहाँ से बच्चे लोग पहुँच चुके हैं यहाँ पे, मतलब कौन-कौन से जगह से? हाँ, आज तो यहाँ पे आ चुके हैं ये गुमला, लोहरदगा। अच्छा। और ये खूंटी, रांची से भी आए हैं। अच्छा, अलग-अलग जिला से। अलग-अलग जगहों से आए हैं। अच्छा, तो आपको कैसा लग रहा है कि इतने दूर से हमारे स्कूल में बच्चे लोग आए हैं, पहुँचे हैं? बहुत ही अच्छा लग रहा है कि कई जगहों से आए हैं, अलग-अलग जगहों से एडमिशन के लिए। अच्छा, ठीक है। ठीक है, सबको जोहार। Thank you. और आगे मिलते हैं। और हमारे साथ बहुत सारे स्कूल में जितने भी हमारे परिवार हैं, लुरकुड़िया के जितने भी परिवार, सब कोई मिल करके आज के प्रोग्राम को सफल बनाने की कोशिश करें। तो हमारे साथ में हमारे बाबा भी हैं, इनको हम लोग बाबा के नाम से बोलते हैं और बच्चे लोग इनको नाना बोलते हैं। तो इनसे जानना चाहते हैं कि आज मतलब क्या यहाँ पे हो रहा है और हम लोग का क्या सहयोग है यहाँ पे रह रहा है। ये साल में विशेष एक दिन होता है। बाबा, आपका नाम बता दीजिएगा और आप कहाँ से हैं, और बता दीजिए। मेरा नाम है सुरेश उराँव, लातेहार का रहने वाला हूँ, पथरिया चोटा। और यहाँ लुरकुड़िया ये बीर बुधु लुरकुड़िया का एक मतलब सदस्य हैं और फिर ड्राइवर भी है साथ में। और यहाँ साल में एक बार टेस्ट परीक्षा बच्चों को लेते हैं, इसके बाद तब एडमिशन, अच्छा। एडमिशन लेते हैं, इसके बाद एडमिशन लेते हैं। जो हिसाब से बच्चों निकलते हैं उसी हिसाब से मतलब नर्सरी, प्रेप, 1 क्लास, 2 क्लास, अच्छा। इतना तक लेते हैं, इससे ऊपर वाला को अब आदेश नहीं देना है। अच्छा। देने। बस, धन्यवाद। फिर आगे चलते हैं, हमारे सदस्यगण हैं हमारे साथ में, तो उनसे भी बात करने की कोशिश करते हैं कि आपका इनका क्या-क्या सहयोग रह रहा है यहाँ पर इनको सफल बनाने के लिए, हमारे बच्चों के एग्ज़ाम टेस्ट के लिए। तो थोड़ा सा। सबसे पहले जोहार दर्शक बंधु, जो आपके यूट्यूब चैनल के माध्यम से जितने भी आप लोग देख पा रहे हैं, सभी को जोहार, जय धर्मेस बोलना चाहूँगा। आज बुधु बीर लुरकुड़िया किसको मेले लोहरदगा में 2026 न्यू सेशन का टेस्ट एग्ज़ाम चल रहा है और बहुत खुशी हो रही है कि बहुत दूर दूर से हमारे बीच में इस बुधु बीर लुरकुड़िया में बहुत दूर दूर से लोगों का आगमन हो रहे है बच्चों के साथ में टेस्ट परीक्षा दिलाने के लिए। और बच्चों, गार्जियन में खास करके ऐसी सुंदर खूबसूरती देखने के लिए मिल रही है, जो मतलब गार्जियन और बच्चे बहुत उत्साहित हैं बुधु बीर लुरकुड़िया में इस प्रांगण में आकर। इसे देखकर बहुत खुशी हो रही है और उम्मीद करता हूँ बच्चों के उज्ज्वल भविष्य के लिए हम लोग जितने भी स्टाफ हैं दिन रात लगे हुए हैं और जो भी गार्जियंस दूर दूर से आ रहे हैं, रांची, गुमला, चंदवा, लातेहार, पलामू तक के यहाँ गार्जियन को देखने के लिए मिल रहा है। हम लोग जो यहाँ गार्जियन जितने भी आ रहे हैं, उन लोगों को हम लोग इस जगह में एंट्री कर रहे हैं, नाम दर्ज कर रहे हैं, तो इससे स्पष्ट पता चल रहा है कि हमारे बीच में कितने दूर दूर के लोग यहाँ पर उपस्थिति हो पा रहे हैं। बहुत खुशी लग रही है। और इतना लेकर बच्चे जितने भी हैं, उम्मीद करता हूँ कि उज्ज्वल भविष्य की कामना करते हुए आज सफलपूर्वक टेस्ट का एग्ज़ाम हो रहा है और बच्चों को उज्ज्वल भविष्य की भी हम लोग कामना करते हुए दिन रात जितने भी दूर से गार्जियन हो, उसके एक मेहमान के स्वरूप हम लोग देखते हैं और अपने समाज के जितने भी दूर दूर से नए नए लोग से मिलने के लिए जो मौका मिल रहा है, बहुत खुशी हो रही है। धन्यवाद। हम लोग का गीत गाना है। जोहार सर। हाँ, जोहार, जोहार, जोहार। आज आप यहाँ पे, बहुत खास मौका है आज हम लोग का, क्योंकि आप बताएंगे, आपके मुंह से सुनना चाहते हैं कि क्योंकि हम लोग सब कोई मिलकर के काम कर रहे हैं, तो आज ऐसा क्या चीज़ है और आप लोग यहाँ पे क्या कर रहे हैं और क्या चीज़ का रिपोर्ट रख रहे हैं, उस चीज़ को थोड़ा सा बताएंगे सर को, लोगों को, हमारे जितने भी समाज के लोग हैं वो जाने कि बुधु बीर लुरकुड़िया में आज क्या खास चीज़ हो रहे हैं जो इतने सारे लोग जमा हुए हैं और कुछ चीज़ है, कुछ समाज का कुछ विचार है या क्या चीज़ हो, थोड़ा सा अपनी बातों को बताने की कोशिश करें। बिल्कुल। अपना नाम भी बताएंगे सर। सबसे पहले यूट्यूब चैनल के माध्यम से आप सबों को जोहार। मेरा नाम सहाबीर उराँव और मैं यहाँ पर डायरेक्टर के रूप में हूँ। साथ ही साथ आज हमारे यहाँ हर एक वर्ष की भांति इस वर्ष भी नए एडमिशन के लिए आज फॉर्म जमा भी किया गया है। साथ ही साथ आज नए बच्चों का एग्ज़ाम है, तो एग्ज़ाम के लिए आज काफ़ी दूर दूर से गार्जियन लोग आए हुए हैं, नए नए गार्जियन। और जो भी गार्जियन आते हैं तो वैसे गार्जियन का यहाँ पर एंट्री होता है। जितने भी गार्जियन आते हैं सभी गार्जियन का यहाँ पर नाम एंट्री करते हैं। एंट्री करने के बाद फिर सिग्नेचर होता है, सिग्नेचर करने के बाद ही फिर हम उधर छोड़ते हैं एग्ज़ाम के लिए। बाकी तो एग्ज़ाम उधर चल ही रहे हैं अंदर। हाँ, और मेरे तरफ से तो इतना ही। जोहार। ठीक है, अभी हम हमारे सदस्य लोग से मिले और बात किए, तो अब हम चलते हैं, हमारे जितने भी गार्जियन आए हैं, दूर दराज से आए हैं, हमारे मेहमान हो गए, पाहियर, तो उन लोगों से मिल करके हम लोग बात करते हैं कि कैसे यहाँ तक पहुँचे और उनका क्या विचार रहा जो बच्चों को देने की कोशिश कर रहे हैं, यहाँ पर अपना एडमिशन बच्चों को करवाने की कोशिश कर रहे हैं। तो सोचेंगे कि समाज की सोच है, विचार है कि अपने बच्चों को क्या शिक्षा देना चाह रहे हैं कि रांची से आए हैं, गुमला से आए हैं, सिमडेगा से आए हैं, खूंटी से आए हैं, पलामू से आए हैं, लातेहार से आए हैं, तो उनकी क्या सोच रही है जो उतने जिलों को छोड़ करके इस स्कूल में डालने की सोच रहे हैं, तो उनसे बात करेंगे, कुछ बातों को मिलते हैं। आइए। जोहार। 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 आपका क्या नाम हुआ? मेरा नाम सिलमंती उराँव। सिलमंती उराँव, हाँ। अच्छा, और कहाँ से आए हैं? लोहरदगा, ये अथी से आए हैं, ईटाबरही से। ईटाबरही से आए हैं। तो किनको डालना आप यहाँ पे चाह रहे हैं? किनका आप टेस्ट करवा रहे हैं आज बच्चों का? मेरा भतीजा। भतीजा लगता है। हाँ। तो आपको कैसे पता चला इस स्कूल के बारे में? हम लोग मोबाइल में देखे थे। मोबाइल में देखे थे। और यहाँ भी बताया था हम लोग कि अच्छा स्कूल है। अच्छा। इसीलिए। तो मतलब क्या थोड़ा सा अच्छा स्कूल में, तो कैसे अच्छा स्कूल में, क्या जाने आप स्कूल के बारे में, तो हम थोड़ा सा जानना चाहते हैं। यहाँ मोबाइल में देखे थे, छउआ लोग बहुत इंग्लिश भी बोल रहा था, कुड़ुख भी। अच्छा। तो अपना संस्कृति को भी बचाने के लिए जरूरी है। अभी बहुत जरूरी है अपनी संस्कृति को बचाने में, है ना? हाँ, इसीलिए हम लोग सोचे कि डालना चाहिए बच्चा लोग को। अच्छा, हाँ। ठीक है। और तो कैसा लग रहा है अभी यहाँ पर आकर के आप लोग को? हाँ, ठीक ही लग रहा है। अच्छा, हाँ, ठीक है, हम लोग तो नया नया आए हैं। अच्छा, ठीक। ठीक है, फिर और मिलते हैं आप लोग से। जय जोहार। जोहार। आपका क्या नाम हुआ दीदी? मेरा अमृता उराँव है। अमृता उराँव। और कहाँ से हैं? हम मुरकी से आए हैं। मुरकी से आए हैं। हाँ। अच्छा, ये तो थोड़ा सामने ही है। हाँ। तो मतलब किसको लेकर के यहाँ पर आए हैं आप? दीदी की बेटी को। दीदी की बेटी को। हाँ। और क्या एडमिशन करवाना है यहाँ पे? Test exam. हाँ, मतलब एडमिशन के लिए फर्स्ट टेस्ट है ना? हाँ। तो फिर आपको यहाँ के बारे में कैसे पता चला? हम लोग भी मोबाइल में देखे थे। मोबाइल में देखे। हाँ। यहाँ पे कभी नहीं आए थे स्कूल में? नहीं, पहले फोन में देखे, उसके बाद आए यहाँ पे पता करने के लिए। अच्छा, पता करने के लिए आए थे। तो कैसा लगा, क्या लगा, और मोबाइल में क्या देखे और आपको क्या अच्छा लगा, जो आप चाह रहे कि मेरी दीदी के बेटी को यहाँ पे डाले और उनका अच्छा भविष्य हो, तो मतलब क्या जाने आप, क्या? यहाँ पर ये है कि यहाँ पे संस्कृति है, ये जो कुड़ुख है, हाँ, हाँ। उसी को लेके हम लोग यहाँ पे डाल। वहाँ उधर हजारीबाग में रहती ना, तो वहाँ पे ये नहीं होता है। हाँ, उधर का एरिया थोड़ा सा मतलब ये है, तो हमारी जो संस्कृति भाषा की वो पढ़ाई नहीं हो रही, मतलब। हाँ। अच्छा, तो आप कुड़ुख जानते हैं? थोड़ा बहुत। थोड़ा बहुत। हाँ। अच्छा। तो आप चाहते हैं कि आप थोड़ा बहुत जानते हैं, तो आप चाहते हैं कि मेरी दीदी की बेटी को अच्छा कुड़ुख बात करने सिखाए, अपनी भाषा को सिखाए, अपना जो हमारा कल्चर है, जो नाचना गाना है, क्योंकि बोलते हैं जो नाची से बाची, है ना? वो तो है। तो वही चीज़ आप लोग को लगता है कि बच्चे सीखें और आगे बढ़ें, क्योंकि अभी के समय में लगता है कि हमारे जो युवा पीढ़ी हो, उसको खोते जा रहे दिन भर, है ना? तो उनको जानना ज़रूरी कि हमारा भाषा क्या है, संस्कृति क्या है, कौन सा हम राग में कौन सा गाना गाते हैं, तो वो चीज़ ज़रूर। तो ये चीज़ आप लोग शायद अपने बच्चों को आप देना चाहते होंगे। तो कैसा लग रहा है यहाँ पर आकर के आप लोग को? यहाँ पे आके बहुत अच्छा लग रहा है। अच्छा लग रहा है। हाँ। ठीक है। और क्या उम्मीद करते हैं कि अगर बच्चे यहाँ पढ़े तो क्या उम्मीद आप क्या करते हैं बच्चों से? वो तो बच्चे ही ना जानेंगे। बच्चे जानेंगे। ठीक है, बहुत अच्छा लगा आप लोग से मिलकर, धन्यवाद। अरे, जय धर्म। जोहार। एन्दर नामे रई? एंग्है बिरसू उराँव हके। अच्छा, और पद्दा? एम्है पद्दा हके अरु पतरा टोला। अरु पतरा टोला। हाँ। अच्छा, नेकन? एंगदासिन ओन्दरका रअदन। अच्छा, एका क्लास नू? 1 क्लास नू। 1 क्लास नू। तो एकासे नीन, एकासे मोबाइल गुट्ठी नू एरा लगियन तो बहुत दव लग्गा लगिया। अच्छा, अब फर्स्ट बार बरचकी रअदय कि? हाँ, फर्स्ट बार। अच्छा। तले उन्दुल एरा बरचकी रहचन, होले फिर किर्रा की केरन तले हाँ, मनो एडमिशन बाचर ख़ने और बरचन दो तीन बेर। अच्छा। तले अक्कुन एडमिशन मना लगी क्लास नू। हाँ, इन्ना मतलब एग्जाम रई? हाँ, इन्ना एग्जाम रई। हाँ, हाँ। तले दव लगिया, तेन बात में ये स्कूल नू डालोन एंगदासिन। तले तनकुन भविष्य बढ़िया मनो को। अच्छा। तनकुन नासा पानी हूँ नन्नर कुँड़ुख़र दादिन अम्बोस। हाँ, हाँ, अच्छा। ई माकियन, ई अच्छा, और एन्दरा विचार रई कि एन्दरा सिखरो, कमा सिखरो? आगे का और के बढ़िया शिक्षा सिखरो और स्कूल नू रओर तो तनकुन इज्जत नन्नू बल्लो। हाँ, तो निम्है तरा हूँ स्कूल गुट्ठी तो रहचा, लेकिन स्कूल गुट्ठी रई ना कि ले आजु तनकुन मा दव लगिया, दव दव लगिया, चलिया ले ओन्दरा ने। अच्छा। ठीक है। हुरम कछनखरओन। बढ़िया, ठीक है, जय। दो शब्द आप लोग। धर्म दे। जय धर्म। हिंदी से बात कर। हाँ, हिंदी से। अच्छा, क्या नाम हुआ आपका? मेरा नाम ललिता है। ललिता। हाँ। और गांव कहाँ? गांव हम लोग का गुड़गुड़जाड़ी। गुड़गुड़जाड़ी। हाँ। ये कौन सा जिला में पड़ता है? ये मांडर। मांडर जिला में पड़ता है। जिला नहीं, रांची ही है। अच्छा। मतलब मांडर, मांडर प्रखंड हो गया। अथी थाना, पोस्ट सब है, हाँ। अच्छा, तो किनको यहाँ पे टेस्ट दिलाने के लेकर के आए हैं? मेरा भतीजा है। भतीजा। हाँ। तो आप लोग को कैसे पता चला या इस स्कूल के बारे में, इस लुरकुड़िया के बारे में? हम लोग का गांव से भी है। गांव से है बच्चे लोग? हाँ, बच्चे लोग हैं। कौन कौन क्लास में है? अभी एक 7 क्लास में है। अच्छा, क्या नाम है उनका? अनमोल शायद है। विराज नाम। विराज है, ओ, अच्छा, हाँ। वो है। तो उसका मम्मी पापा से पता चला हमको। अच्छा। तो फिर हम भी यूट्यूब में थोड़ा सा देखे, तो हमको अच्छा लगा, तो फिर हम बोले कि इससे पहले और आए थे कि या फर्स्ट? नहीं, फर्स्ट बार आए हैं। तो कैसा, थोड़ा सा माहौल को देख करके? माहौल तो अच्छा लग रहा है, शांत है, अच्छा है। अच्छा, बच्चे लोग अभी अंदर है, इसीलिए थोड़ा सा माहौल को वो नहीं पता है। हाँ, शांत लग रहा है। मतलब, वो तो बताए होंगे और मोबाइल में देखे होंगे, लेकिन आपके अपने विचार क्या कहता है? यही है कि अभी जैसे हम लोग का बहुत बच्चा लोग है कि उराँव उतना जानता नहीं है, कुँड़ुख़ उतना बोलने, हम भी नहीं जानते हैं। अच्छा। तो इसलिए बच्चा लोग भी थोड़ा हम लोग का जाने। अच्छा। अभी बहुत बच्चा लोग नहीं जानता है सब, तो थोड़ा हम लोग का संस्कृति से भी थोड़ा होना चाहिए। हाँ, हाँ। तो मतलब आपकी यही विचार है कि जो भाषा संस्कृति है, जो हमारा कल्चर है, हाँ, वो नाच गाना, वो सब जाने, क्योंकि आने वाली पीढ़ी में हमारा जो सिस्टम कस्टम है उसको अगर नहीं जानेगा तो फिर कैसे वो कुछ भी चीज़ों को करेगा, आगे बढ़ेगा? आगे अपना कुछ जान ही नहीं पाएगा, इसीलिए। ठीक है, तो अच्छा भी लगेगा, धन्यवाद। Thank you. जय धर्म। एन्दरा नामे रअदय? एंग्है कार्तिक खलखो। कार्तिक खलखो। खलखो ते तो एंगन लग्गा लगी कि मांडर तरा ते नीन बरचका रअदय। हाँ, मांडर ते। क्योंकि बग्गे खलखो गा एकसन रअनर, मांडर तरा रअनर, है मला? तो मांडर। मांडर कंजिया। अच्छा, कंजिया। हाँ। अच्छा। कंजिया ती रअनर की का ख़द्दर गा? एका रअदस, अच्छा, ईर गा रअनर। हाँ। अच्छा, तो अब नेकन नीन सजा लगदय? एन एंग्है बाबूसिन। अच्छा, इन्ना टेस्ट बाबू। हाँ, टेस्ट के। तो एकासे ईर गा बाबू गर हूँ रअनर, तो एकासे लग्गी, मतलब बहुत बढ़िया रई, एन आगे हूँ होले बरचका रहचकन। बरचका रहचकय, हाँ। से ले बढ़िया लग्गी, हने एन हूँ सचकन चलो, एन हूँ सद्दन असन सरल। अच्छा, एका क्लास की टेस्ट? एन अक्कुन 2 नू रअदस तो तीसरा नू, मने, अथी, हाँ, तीसरा नू एडमिशन नन्तन। अच्छा। 2 क्लास नू रअदस। तो अब निंग्है घोख एन्दरा रई बाबा कि ख़द्दर एन्दर नन्ना, नन्नोर की एन्दर मला कि स्कूल लुरकुड़िया नू नीन सजा लगदय तो, मतलब कुछ तो घोख बरचा होई मला, तो फिर नीन बरचकय से। जैसे नम्है तो जितना भी नम्है एन्दर बओ, जैसे परब त्योहार के जे भी नम्है अन्नी रई व्यवस्था अन्नी, आद थोड़ा पद्दा तरा को थोड़ा कम मना लगे। तो इसन थोड़ा चल रई तो प्रोग्राम वोग्राम और अन्नेम कुँड़ुख़, काहे कि पद्दा नू नम्है तब तक कुँड़ुख़र बहुत अम्बियर चिच्चर, खाली सादरी। अच्छा। हाँ। तो कुँड़ुख़ बअनर से ले एंगा कुँड़ुख़ थोड़ा बढ़िया लग्गी नम्है भाषा। हाँ, हाँ। ई सबसे बढ़िया पॉइंट मला कि एम्है भाषा बछरो, तो हुरमी चीज बछरो। भाषा मा बछबओन तो इन्द्रिम चीज मा मनो। मा मनो। तब एकासे अख़ोर कि नीम कुँड़ुख़र रअदय बाकी। तो ई कत्था बहुत बढ़िया रई। हाँ। से ले इसन ओंगोल बरचका रहचकन इसन मेरा अंतले। अच्छा। ना, स्कूल उठिन ईरकन तो ठीक रई और यूट्यूब नू हूँ हरदम में एरता रई। अच्छा। तो ठीक है लग्गी है। ठीक है। जय धर्म। जय धर्म। कुँड़ुख़ से कछनखरओन की हिंदी में? कुँड़ुख़ से। कुँड़ुख़ से। हाँ। ठीक है, बहुत दव रई। एन्दरा नामे रई? एंग्है अनिता उराँव। अनिता उराँव। और एंग्है पद्दा हके जुरिया कोहाँ टोला। अच्छा। और स्कूल गही विषय नू गा निंगा गे बहुत दव लग्गिया। हाँ। अंगते तीनों बेटारिन लगबालिन इया। अच्छा, तीनों? तीनोंरिन। अच्छा। बढ़िया दव लेकन रओर, गुस्सानुम पढ़ोर लिखोर बढ़िया से बाकी। हाँ। और स्कूल गही जे भी रियान उर्मी दव में लग्गिया। अच्छा। बढ़िया लेकन। आगे तेम सोचालियन, लेकिन तो अच्छा। ईद गली पोल्ला से ले अबरी बाचन मला अबरी सजोन चिओन। ठीक। काहे कि नमा गे पैसा कमबाना कुइना ती जरूरत मल्ला। नमा गे ख़द्दय गही बुद्धि, अगर नाम कमतोत, हाँ, तो टेंशन मा रओ नमा गे। हाँ। ख़द्दय गही बुद्धि रओ ता अपने अख़ोर। एसगन एन्दरा बतियाना रई का, एकासे एन्दरा नन्ना रई, अदिन गा गे लूर बुद्धि मनो को। अन्नेम बअर की नंगा गे बहुत खुश लग्गिया, से ले नाम गा ख़द्दरिन चिआलदत, लेकिन ख़द्दर निम्है जिम्मा। हाँ, एम्है ती, हाँ, एम्है ती बग्गे गा निमा गे अक्कु एम चिआदन तो निमा गे उचित रई, नीम गर्जियन, एम्है ती कोहाँ गर्जियन नीम अख़दय। हाँ, हाँ, हाँ। तो दव लेन, तो दव लेकन खुशी खुशी बहुत दव लग्गिया, खुशी हूँ रएन। ख़द्द ख़र्रा गही एरा लगेन, बात विचार नन्नन तो एंगा गे बहुत खुशी। अच्छा। से ले एन खुशी करेन ख़द्दरिन, एन बढ़िया से पढ़तओन और इय्यम उइयोन बआ के एन सोचान की और इसन लगबआ लगेन। अच्छा, ठीक, बहुत धन्य रई कि सोच विचार में विचार रई। कि एम्है कुँड़ुख़ समाज नू ख़द्दर पढ़ोर तो आगे परदोर बाकी। हाँ, बाहर अक्कुन एकसन हूँ कालोय तो कुँड़ुख़ गहिम और इंग्लिश गहिम हनी तो बात उरखी। और नम्है ख़द्द ख़र्रा पद्दा नू रओर की तो आर कुँड़ुख़ और इंग्लिश गा पोल्लोर सिखरआ। से ले जिया सोचा कि मला आरिन गा सिखबाना गही बहुत जरूरी रई। बअर की एम उपाय सोचकम और ओन्दरकम। एम बअर की लगे जय धर्मे। इसन, बस इसन धरा के सामने। जय धर्मे, जय धर्मे। एन्देर नामे रई? एंग्है नामे समिया लकड़ा। समिया लकड़ा। एका पद्दा? पद्दा इदा अरगी पहाड़ा टोला। अरगी पहाड़ा। ई इदा घाघरा। घाघरा, अच्छा, घाघरा। तो एम अक्कुन गा राँची नू रअदम। अच्छा। तो नेखे इसन एडमिशन नन्ता गे इन्ना टेस्ट? अरे, एन गा बल्ला लिकियन इसन इन्ना पुना पुना बरचा। अच्छा, इन्ना पुना पुना बरचा। तो एदे तम्बास इतरा बातस गुट्ठी कभी कभार। अच्छा, अच्छा। अने आस मेंजका चचकी का। तो आस माखा बारी बातस की। अच्छा। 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 ओ, तो एकासे लग्गा लगी दव इन्ना? कोड़िम लग्गी, कोड़िम लग्गी। हाँ। दा बल्ला लेन एकासे इस्ता। हाँ, होरमर चीज रहन सहन। एकासे पढ़ाई गुट्ठी मना। हाँ, हाँ। विस्तार ती बल्ला। अच्छा। हाँ, मतलब इसन पढ़ाई मतलब इंग्लिश और कुँड़ुख़ ती मनी, ठीक है? इंग्लिश और कुँड़ुख़ ती मनी और एम्है जे लिपि रई तोलोंग सिकी, आ तोलोंग सिकी लिपि ती टूड़नर ख़द्दर। हाँ, काहे कि पहले तो भाखा इम्पोर्टेंट रई एम्है, और उसके बाद फिर इंग्लिश इम्पोर्टेंट रई, काहे कि एकसन हूँ अगर देश विदेश पढ़ा गे कालो, एकसन हूँ कालो, तो आजकल में इंग्लिश बहुत बंद से रई, तो इंग्लिश और कुँड़ुख़ नू। तो दुयो भैया बहिनी अरे एम्है जे संस्कृति रई, नलना, बेचना, अब अक्कुन ख़द्दी हुई बरआ लगी, हाँ, तो एन्ने में, हाँ, अस्ताना, मतलब, असोर एकासे असोर, नगड़ा गुट्ठी, एन्ने में लेखा इसन ख़द्दर। हाँ। मुरुक अस्सा गुट्ठी आगे आगे बनो। हाँ, तो अरे, तो सिखरो कालो तो बहुत बढ़िया। अच्छा, अच्छा, रोशन। रोशन, मुरुक इदा हनी करमा गे। हाँ, हाँ। असन नाला में तो ओका ने मुरुक माय खने ऐचिनी, ओयो ने ऐचिनी। अच्छा। ने ता चस के मुरुक डंडी पाड़ा। तो इसन रओ तो और बढ़िया सिखरो कालो। नम्है हन्नी गे भाषा ही। अच्छा, अच्छा। कुँड़ुख़ भाषा ही बहुत रुचि। अक्कुन अगर अख़दस का मला? हाँ? अख़दस का मला? अख़दस, डंडी गुट्ठी अख़दस का। अच्छा। हन्नी खेल गुट्ठी ने, अच्छा। मतलब सन्नी रअदस, अच्छा। ताल जुड़ा पड़सो, अच्छा, सन्नी तब तो रअदस। सिखरो कालो। सिखरो, सन्नी के तेज रअदस। अच्छा। तनी कुलचुलिया रअदस, आंगे एकासे नानो से एकासे मतलब कुलचुलिया रअदस। अच्छा। ठीक, तब बहुत बढ़िया लग्गिया, दव लग्गिया, निम्है ती कछनखरआ के। ठीक, जय धर्म। जय धर्म। जय धर्म। एन्देर नामे हिके? एंग्है नामे हिके तो मनिया देवी। अच्छा, पद्दा? एका पद्दा? पद्दा बेलागड़ा। जिला एका? जिला पड़ारी? घाघरा। घाघरा जिला घाघरा पड़ारी। गुमला जिला पड़ारी। अच्छा, तब तो एम्है जिला तरा। हाँ, निम्है एका तरा पड़ारी जे? एंग्है हूँ घाघरा तरा पड़ारी। घाघरा तरा पड़ारी। तो एकासे इसन बरना पड़ारी, पड़ारा इसन? इसन तो अक्कुन बरचकम होले ठीकेम लग्गिया, हुरमी गे दव लग्गिया, और अच्छा। हनी तो नेखय टेस्ट इन्ना रई बाबूसी? बाबूसी रोशनसी रई, अच्छा। टेस्ट इन्ना। अच्छा। तो अदी ही एम्है होरमर लूर बुद्धि सिखरआ गे ओन्दरकादम। अच्छा। तो एकासे नीन, मतलब इसन बरचकी कि एकासे ती मोबाइल एरा के कि नीन निंगन बाचा कि बरना रई का इसन एकासे, मतलब स्कूल के बारे में पता चलरा निंगन? पता चलरा कि एम्है बबस रहचस बलबीर बबस ने। अच्छा। तो आसिन मेंजकन कि बाचस कि, हाँ। स्कूल तो बढ़िया है मइया, से मला हनी तो मेनोन चिओन होले तो कछनखरआ लगो, तले के तेंगोन निंगन। अच्छा। परीक्षा गुट्ठी चाहे फॉर्म गुट्ठी ख़क्खरो होले, हाँ। तेंगोन तो निंगन होले बाचस कि आदिम ता आसिन तिंगियस, तब इसे आम दो तंग्यो रहचा। अच्छा। और फोन नंजा की बाचा कि फॉर्म मिलत है, जाए खेक लाने ले होले। हाँ। जबे बाचा अख़ना होले, गाते कालोन नसगो ओन्द्रा आगे, ख़द्दारिन पढ़ताना लिखताना रई, आगे बढ़ताना रई होले, एकासे मा कालोन, कालोन बाचान। तले की बरचान ईर गने दिम बलबीर बबस गने। अच्छा। अगर बरचकान तले बाली फॉर्म गुट्ठी होआय तब ते चले फॉर्म गुट्ठी होचान, तले जमा गुट्ठी नंजान, तले की इन्ना और बरचके। तो एकासे लग्गा लगी निमन? लग्गा गे तो हुरमी गे दाविम लग्गिया, दाविम लग्गिया, हाँ। अच्छा, हाँ। और निमा गे अक्कुन बरचकम के जिमा चिचकम और अक्कुन चिओम होले निम्है दिम हनी, एम्है ती कोहाँ नीनिम मनोहर। अच्छा। कोहाँ नीनिम दिम मनोहर एम्है ती। हाँ, हाँ। एंगे गे अक्कुन एम्है ती बग्गे निमन चिंता लग्गो, हाँ, ख़द्दर, हाँ, निम्है तो। अब नीम इसन ओन्द्रोय तो एम्है ख़द्दर, हाँ। निम्है ख़द्दर भी एम्है मनो कालो, मला? तो एम्है जिम्मेवारी मनो कालो कि ख़द्दर गे एरना, खुद आगे गे एरके, खोजके, हुरमिन पढ़ाबाचके, लिखके, हुरमी लूर बुद्धि आगे बढ़ाबाचके। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्म। एन्दर नामे रई बाबा निंग्है? एंग्है चंद्रनाथ उराँव। चंद्रनाथ उराँव, बहुत दव नामे रई। एका पद्दा ती बरचका रई? सिमपुर ती बरचका। सिमपुर। ई जिला एका जिला पड़ा रई? जिला लोहरदगा पड़ा रई। लोहरदगा। अच्छा, तो इसन इन्द्रिम नलख रहचा कि ख़द्दर ती भेंट नना बरचका? मला मइय्याँ नू ओन्टे नतियन ओन्दरकादन एग्जाम। एग्जाम तोड़ता आगे? हाँ। अच्छा, तो एकासे नीम अख़के कि इसन एग्जाम मना लगी और स्कूल लुरकुड़िया हूँ रई, एम्है कुँड़ुख़र वाला, तो एकासे पता चला? ओन्टे पद्दा ता बब्बूस रअस इया। अच्छा। सत्यम उराँव। अच्छा। तो आस भी तंग्यो तम्बा रअनर, तमिलनाडु नू रअनर। अच्छा, अच्छा। तो आस जो तरती एमा मइय्याँ गही तम्बा तंग्यो हूँ बहरी रअनर, तो आर संगे फोन नू बातचीत मंजा, तो सत्यम तम्बस इसन फोन नंजस, ओकर बाद नू निमन ती मेंजस हुई। अच्छा। तो इस्ता बारे नू तिंकर, हाँ, कि इवंदा तारीख गाटी यानी डेट रई। हाँ। तो अदिन मेंजका ओकर बाद नू बरचकम, आगे बुध उल्ला बरचकम। अच्छा, अच्छा। तो बुध उल्ला फार्म उर्मा होचकम, ओकर बाद नू फिर इन्ना 15 तारीख उल्ला मइय्याँ नू ओन्दरके के बरके बाचर। अच्छा। ख़ने इन्ना ओन्दरकम के बरचका। ओ, तो एकासे लग्गा लगी इसन नीन अपन ख़न्ती एरा लगदय, तो एकासे लग्गा लगी इसन बरआ के, मतलब नीन तो मेंजके और बरचके, लेकिन इसन बरआ के एकासे लग्गा लगी निम्है, और एन्दरा विचार रई निंग्है कि इसन नीम निंग्है ख़द्दर इसन सजाल? एंगा गे तो इसन एन बुध उल्ला बरचकन कि एन बाचकन कि एन एरा बरचकादन, से एन तो एंगन तो नीम सगरो मा एदोर होले एन एकासे अख़ोन। अच्छा। तो एंगन पूरा क्लास चलरआ लिया तो भितरे हूँ कुत्ताचर के एरचर ओन गुमरी। अच्छा। ईरकन और इस्ता ख़द्दर जब कोरचकन एन इसन भितरे। हाँ। तो छोटे ख़द्द मइय्याँ ईखा बरआ लिया जो ती। फर्स्ट नू आदिम भेंटारा तो एंगन बढ़िया बाचा कि जय धर्मे बाबा बाचा, एन अइय्या नू एंगा गे एतना खुश लग्गिया। अच्छा। कि इया ता ख़द्दर समाज गही बारे नू बहुत कुछ इया मना ओंगी, पढ़ाई या शिक्षा चिअनर हुई, तब इवंदा कोहा ख़द्द एंगन जय धर्मे बाबा बाचा, तब फिर आगे बढ़रकन रसोड़ा तरा अतरा, जैसे फिर लड़का ने अतरा, हाँ, बॉयज हॉस्टल तरा। हाँ, अज्जो। तब अज्जोन ती फिर इतरा क्लास हुरमी नू एदचस। हाँ, हाँ। थोड़ा थोड़ा तिसगा, तिसगा। हाँ। तो वन क्लास वाला ख़द्दर जो किनारे नू हाँ, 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 हाँ। अइय्या तो जैसे तिसगाचस और एरादन तो ख़द्दर एकदम होरमर एकदम जय धर्म, जय धर्म बा के आंदोर नंजर। एंगा तो ऐसा लग्गिया कि इसन एंगा गे बहुत अच्छा, एंगा गे एकदम एन हूँ ई सब गही बारे नू एन ई समाज गही काम एन नंदन। अच्छा। धर्म गही काम। ओ, अच्छा, अच्छा। से ले एंगा गे बहुत अच्छा लग्गिया कि इस्ता ख़द्दर एंग्है जो सोच रई, सोच विचार रई, और सोच विचार रई, चलरआ लगनर। और एन एन्देर काम नना गे एन हूँ पद्दा पद्दा कुद्दन, और एन एन्देर से आयो बाबारिन, कोहा छोटेरिन, होरमारिन एन हूँ लूर तेंगदन, जो भी एंगा गे अख़तारई अमदा बग्गे। तो आ सबिन एन याद नंजकन और एंगा गे बहुत अच्छा लग्गिया। अच्छा। हाँ, बहुत अच्छा लग्गिया कि हाँ, सचमुच नू इया पढ़ोर ख़द्दर एंग्है तो आर पढ़ाई गही संगे संगे समाज गही हूँ आर बहुत कुछ सिखरोर और कालोर के आर आगे चल, आगे भविष्य के चलरआ, मतलब कुछ भी चीज बछाबआ गे, मतलब संगे चिओर और आगे मतलब चिओर, मतलब बड़ा आगे। बहुत दव कत्था रई और निम्है आशीर्वाद ती ही ख़द्दर और मतलब आगे बढ़ोर। हाँ, और जरूर बढ़ोर, एकदम निम्है दुआ, क्योंकि निम्है दुआ, हाँ, बहुत अच्छा लग, निम्है, नीन समाज गही प्रति नलख नना लगदय, तो निम्है हूँ दुआ लग्गो ख़द्दर गही कि और आगे परदो और कुछ ऊंचाई तक कालोर। ठीक। और एम्है जे कुँड़ुख़र रअनर की अरसा पोलनर तो ऊंचाई तक कालोर, नामे उज्जतोर की ख़द्द ख़द्द, मतलब आयो तंग्यो तम्बर गही, निम्है, एम्है होरमर गही, तो बहुत दव लग्गो, मतलब। समाज गही मतलब विकास मनो और ख़द्द ख़र्रा जब हुरमिन आर गे जानकारी मनो कालो, तो आर फिर आगे तरा पद्दा खेप्पा नू या नन्ना स्कूल नू पढ़ू ख़द्दारिन या पद्दा नू पढ़ू होरमारिन आर तेंगोर बहुत कुछ कत्थन, तो नेका गे विचार समझ नू बरओ। बरओ तो फिर संगे चिओ। फिर आर हूँ लाइन तरा विकास मनो फैलरओ। एंगा गे बहुत खुशी रई। हाँ, ठीक है, धन्य, जय धर्म, जय धर्म। आप लोग देखे होंगे, बहुत सारे गार्जियन लोग से, हमारे अभिभावक लोग से बात की, उनसे जानकारी लिए। तो अब दिखाते हैं कि बच्चे लोग कैसे टेस्ट लिख रहे हैं, एग्ज़ाम लिख रहे हैं। आइए, आप लोग को दिखाते हैं। देख रहे हैं यहाँ पर हमारे जितने भी बच्चे लोग दूर दराज से आए हैं, ये लोग आज एग्ज़ाम लिख रहे हैं और इस एग्ज़ाम को लिख करके तब फिर आगे ये लोग बढ़ेंगे, इनकी एडमिशन होगी, इनकी इंटरव्यू होगी, तभी ये होगा। तो आज इतने सारे बच्चे लोग पहुँच पाए हैं, प्रेजेंट हो पाए हैं। तो आज देख सकते हैं कैसे आज बच्चे लोग एग्ज़ाम लिख रहे हैं। एक बार दिखा लीजिए। एंग्है फोन बजा लगी रहचा। कंपनी की फोन रई सर। नहीं। जय धर्म दादा। जय धर्म। एन्देर नामे रई? एंग्है नामे सोमा उराँव। सोमा उराँव। हाँ। और एका पद्दा? पद्दा पकरिया चान्हो। पकरिया चान्हो। हाँ। एन्देर गे इन्ना बरचका रअदय नीन? इसन ख़द्द सन्नी टेस्ट चिअदर बरचका। टेस्ट? हाँ, टेस्ट। अच्छा, एडमिशन वाला टेस्ट। एडमिशन वाला। अच्छा, तो एकासे लग्गिया और एकासे नीन बरचकय इसन, ने तिंगिया, नेखय, मतलब, विचार ती नीन इसन बरचकय कि इसन सजना रई ख़द्दर, मतलब, इसन? कभी कभार यूट्यूब नू जो डलचका चा, अदिक माध्यम थ्रू जानकारी मंजा बाची और दूसरी बात जो दादा रअस, आस इसन मीटिंग गुट्ठी मनी तो आस बराबर बरदस गुट्ठी। अच्छा। तो आस तिंगियस और आसिम एंगन ओन्द्रस एदा। अच्छा। अब फर्स्ट उल्ला बरचका चा तो आस ही माध्यम थ्रू बरचकम। अच्छा। और एंगा लगी आस मीटिंग गुट्ठी सन बरदस तो आसिन अख़नर बढ़िया से। हाँ। प्रिंसिपल गुट्ठी से पूरा बढ़िया जानकारी। हाँ। अच्छा। तो से ले अन्ने लेकिन बरना ओकर बाद ईरकम तो काफी लग्गिया ठीक कि मैं अपन भाषा और संस्कृति, अपन जो हनी पुरखर जो पीढ़ी जो रई अदिन बचबाना वास्ते ओन्टा लुरकुड़िया कुँड़ुख़ रई तो ख़द्दसिन एकदम एडमिशन नन्ना चाहिए बाकी ने लेके विचार बरचा है। अच्छा, एन्ने लेके विचार। से चलते सोचकन कि अब पढ़ाई तो भाई हुरमी नेला अंग्रेजी की जमाना है, तो अंग्रेजी नू चाहिए, लेकिन अपन भाषा जो रई आद बहुत अपन जगह बहुत अंग्रेजी स्कूल तो बहुत रई, हाँ। लेकिन असन एम्है जो भाखा की पढ़ाई मा मनी, हाँ, हाँ। तो एकासे सिखरओर ख़द्दर। हाँ, अदि वास्ते में इसन बड़ा जियो नंजकन बरना की मतलब इसन बरना, इसन अंतर। भले भैया तो अपन किस्मत ही नौकरी लग्गो मा लग्गो और अपन मेहनत हाँ। एम्है टेस्ट टूड़ोर तो अदि की किस्मत रओ तो ठीक है, मतलब, हाँ। उनको कालो। कालो। रही बात कि अगर आस अगर इस अख़ोस कालोस बाय the way ई भाषान, कुँड़ुख़ भाखा, खास समाज नू अपन भाखन कम से कम प्रचार प्रसार ननोस ईद ओन्टा मायने हुई कि भाई शिक्षित मंजके तो हुरमी चीज होरमर से नीन अंग्रेजी बोलते कछनखरआ। लेकिन कुँड़ुख़ कत्था इसन लेकिन होरमी आलर से कछनखरआ दे। कोहार से, छोटकर से, कोई भी आलर से, चाहे नीन एकसन दुनिया जहान एकसन केरके, अपन भाखा नू नीन कछनखरके तो अख़ोर की नम्है आलर चिकदस। आद निंगा सपोर्टिंग ख़क्खरी। तो? ठीक ना? अब तो अंग्रेजी तो निकिम भी कछनखरना नी पढ़ू ख़द्दर, और कछनखरो तुम चल। लेकिन भाखा जी बहुत मायने हुई। चाहे नीन काम दुनिया एकसन करा तो देने रखे, एरा ख़क्खरी से ले बढ़िया लग्गिया, से ले इसन एडमिशन नन्ना पूरा बढ़िया लग्गिया। अब टेस्ट में पास मस्त एडमिशन नन्ना। ठीक है, बहुत बढ़िया लग्गिया निंग्है ती कछनखरआ के, तो धन्यवाद। जय धर्म। जय धर्म। धर्म दा? जय धर्म। एन्देर नामे रई? पांडे उराँव। पांडे उराँव। और एका पद्दा से नीन बरचका रअदय, दई निंगन हूँ जय धर्म। जय धर्म। पतरा टोला लोहरदगा। लोहरदगा पतरा टोला। अच्छा, तो हेद्देम रई। हाँ। तो असन तो स्कूल गुट्ठी हूँ बहुत रई, लेकिन इसन एन्दरा विचार निंग्है बरचा जे नीन इसन ओन्दर, नेकन ओन्दर केरादय इसन? और एम्है छोटे बाबू से। छोटे बाबू से। हाँ। अच्छा, इन्ना मतलब एडमिशन की फर्स्ट स्टेज जो टेस्ट मनी, आ उल्टा उताके बरचा केरादय मला। हाँ। अच्छा, तो एकासे निंगन जान पहचान, मतलब इसन कि ई लुरकुड़िया नू सजना रई कि एकासे पता चलरा? यूट्यूब गुट्ठी नू एरा लिया तो इदिन लगिया फिर कि अरे अइय्या सज्जका ती अपन हुरमी अदिन हूँ सिखाबानर। हाँ, हाँ। और पढ़ाई हूँ मनी काली। अच्छा। और बछाबाना तो जरूरी रई बाकी। इद हूँ बालिया, अंगना। अच्छा। फिर विचार नंजकम तो सजादा। अच्छा, तो एकासे लग्गा लगी, अक्कुन तो नीम खाली इसन ख़द्दर मा एरा लगदय, हाँ। क्योंकि ख़द्दर भितरे रअनर और नीम खाली ई माहौल में अक्कुन थोड़े दिन रहचा, मतलब थोड़े देर उक्के रअदय, तो एकासे लग्गा लगी, मतलब निंगन? बढ़िया लग्गा लगी अक्कुन तो ऐसे माहौल जैसे एरादन तो अपन बहुत कुछ जैसे अपन गे रीति रिवाज गही रई, अबड़ा हूँ छाप गुट्ठी रई, अबड़ा एथरआ लगी। अच्छा, कुछ कुछ छाप। हाँ। अच्छा, एथरआ दे। हाँ। अच्छा, डंडा कटा वाला। हाँ, छाप डंडा कटा, हाँ, हाँ। सरना झंडा हूँ रई, तो बढ़िया लग्गा लगी। अच्छा। ठीक है, तो बहुत बढ़िया लगा निंग्है ती कछनखरआ के। जय धर्म, जय धर्म। दई, तू कत्था बोल। मतलब हाँ, बस, बस, हाँ, बस ऐसे। अच्छा। हिंदी में बोल सकते हैं, ठीक। जय धर्म। जय धर्म। क्या नाम हुआ आपका? सबों को जोहार, जय धर्म। जय धर्म। मेरा नाम रीता उराँव हुआ। हम जो है पतरा टोली लोहरदगा से हैं। अच्छा। हम लोग आज इस स्कूल में आने का मेन मकसद है कि इस स्कूल में अपना ही बच्चा को डालने के लिए हम लोग जो प्रवेश परीक्षा है, उसमें परीक्षा दिलवाने के लिए आए हैं। अच्छा। और इस स्कूल की जानकारी मुझे मोबाइल, यूट्यूब के माध्यम से पता चला है मैम। अच्छा, अच्छा। उसमें हम देखे कि छोटा-छोटा बच्चा लोग इंग्लिश में टॉकिंग करता है और सांस्कृतिक के हिसाब से देखा जाए तो छोटा-छोटा बच्चा लोग मांदर बजाता है, ढोल बजाता है, गाता है, नाचता है, तो ये चीज़ हमको अच्छा लगा। अच्छा। इसी के लिए हम लोग यहाँ पर आए और सर लोग से मिल करके हम लोग सोचे, हम लोग विचार विमर्श दोनों। अच्छा। और हम अपना बच्चा को यहाँ डालने के लिए हम लोग सोचे। अच्छा। और दूसरी बात है कि कहीं भी बच्चा को पढ़ाइएगा तो आजकल तो बिना पैसा का तो होता ही नहीं है। नहीं, नहीं। अगर जैसे कि कहीं भी डाल दीजिए बच्चा को, बिना पैसा का होता नहीं है। तो हम चाहते हैं कि हम लोग का अपना कुड़ुख समाज में जब इतना अच्छा व्यवस्था है तो हम अपना बच्चा को दूसरी जगह क्यों भेजें? क्यों डालें? अपना पैसा तो खर्च होता ही है, लेकिन अपना पैसा अगर अपना ही समाज में रहे तो चीज़ों में ये हो तो। ताकि हम लोग का समाज का जो आर्थिक स्थिति है वो भी सुधार होगा और बच्चों को अच्छा शिक्षा और संस्कृति हम लोग का बहुत, बहुत आपका जो सोच है ना, मकसद है मेरा। सोच जो है बहुत ही अच्छा है कि जो भी हम पैसा तो इधर उधर डालते हैं, बच्चों को पढ़ाते हैं, लेकिन अगर हमारे समाज का स्कूल रहे तो हमारा समाज भी बढ़ेगा। जी हाँ। और जो सीखेगा संस्कृति भाषा वो कभी भी नहीं भूल सकता है। एक बार जो सीख गया, तो ये सोच आपकी जो विचार है बहुत ही अच्छा लगा, आप लोगों से मिलकर भी बहुत अच्छा लगा। तो मिलते हैं, धन्यवाद आप लोग। जय धर्म। जय धर्म। जय धर्म। क्या नाम हुआ आप लोग का? मेरा नाम है सालवी देवी। तो जानकारी लेना चाहते हैं, आप लोग कहाँ से आए हैं? लातेहार मनिका प्रखंड से आए हैं। अच्छा, मतलब किस चीज़ के लिए यहाँ पे बच्चों को या एग्ज़ाम दिलवाने के लिए लाए हैं या? जी, एग्ज़ाम दिलाने के लिए लाए हैं। अच्छा, तो फिर यहाँ के बारे में आप लोग को, इस लुरकुड़िया के बारे में, लुरकुड़िया हम लोग कुड़ुख भाषा में लुरकुड़िया बोलते हैं स्कूल को, तो स्कूल भी बोल सकते हैं लुरकुड़िया। तो इस लुरकुड़िया के बारे में आप लोग को कैसे जानकारी मिली और यहाँ पर कैसे पहुँचे आप लोग? आपकी क्या विचार रही होगी, तभी तो जो विचार होगा तभी तो आप लोग यहाँ तक पहुँच पाए। तो थोड़ा सा बता मेरा विचार बहुत ही सोच था कि हमारे आदिवासी के नाम से स्कूल कहीं भी अगर खुल जाए तो हम उस बच्चा को, बचपन से ही मेरा सोच था। अच्छा। कि हमारा अगर आदिवासी के नाम से कुड़ुख बोलने के लिए, चाहे इंग्लिश, बहुत बड़ा बड़ा आदमी लोग इंग्लिश में पढ़ाते हैं, हमारा बच्चा क्यों नहीं पढ़ता है? और हमारा सबका नाम, कहते हैं कि ईसाई लोग का है, का कहते हैं कि मुसलमान लोग का है, हमारा आदिवासी के नाम से स्कूल नहीं है। फिर यहाँ जानकारी मिला हमरा, का बोलते हैं कि लातेहार के भागेश्वर उराँव से। अच्छा। फिर एक राजस्थान के मीना साहब आए थे, लेकर आए थे। अच्छा। फर्स्ट बार जैसे कि स्कूल उद्घाटन हो रहा था, कभी भी यहाँ नहीं हम सुने थे और देखे थे नहीं। तो उसी दौरान लेकर आए और उद्घाटन कर गए और यहाँ से सोच गए कि जितना भी मेरा बाल बच्चा रहेगा इस स्कूल में हम पढ़ाएंगे। अच्छा। और एक यहाँ सतवाँ में पढ़ के छोड़ दी। अच्छा। और फिर धनकरा में लिखाए थे। अच्छा। वहाँ से भी छोड़ दी कुछ प्रॉब्लम के कारण। अच्छा। और फिर अबर लाए हैं एडमिशन कराने के लिए बाबू को। अच्छा। और यही सोच रहता है कि हाँ, इंग्लिश से साथ होता है, कुड़ुख से साथ में होता है, उसी के साथ साथ सांस्कृतिक होता है, तो बहुत अच्छा लगता है। और वही सोच के हम लिखा रहे हैं, यहाँ पढ़ाने के लिए प्रयास कर रहे हैं। अच्छा, ठीक है, बहुत अच्छा लगा आपकी जो सोच है, विचार है, जो समाज के प्रति सोच रहे हैं और उस सोच से आप बच्चों को डालने की यहाँ पे कोशिश कर रहे हैं, तो बहुत ही अच्छा लगा आपसे मिल करके। फिर मिलते हैं। जय धर्म। जय धर्म। जय धर्म। बात करेगा? बोलो। मेरा नाम है अभय भगत, बोलो। हाँ, बोल सकते हैं आप। एक दो बार बोलो। अब YouTube में आइएगा, सुन रहे हैं। जोहार। जोहार, जय धर्म। जय धर्म, जोहार। क्या नाम होती है आपका? मेरा प्रियंका देवी। अच्छा। हम आए हैं लातेहार से। जी। मुझे तो नहीं पता था कि यहाँ लुड़कुड़िया स्कूल है। अच्छा। एक मेरा देवर आए अपने बच्चे के लिए फॉर्म लेने। हाँ, हाँ। हम इसीलिए बोले कि आप ला रहे हैं तो मेरे बच्चे के लिए भी लाइए। अच्छा। तो बोले कि क्या क्या पढ़ाई होती है, तो बोला कि इंग्लिश लैंग्वेज से भी होता है, कुड़ुख से भी होता है। हाँ, हाँ। हम बोले कि अच्छा, हम भी वहीं पढ़ाएंगे। जी। तो इसीलिए हम एडमिशन के लिए फॉर्म ले करके वही टेस्ट दिलाने के लिए लाए हैं। अच्छा, किनको एडमिशन के लिए आप टेस्ट दिलवा रहे हैं? अपने बेटा के लिए। बेटा के लिए। हाँ, अच्छा। 3 क्लास में है। अच्छा। अभिनव कुमार भगत। अच्छा, अच्छा। और कैसा लग रहा है? अपना समाज का स्कूल है तो अच्छा लग रहा है। अच्छा लग रहा है। हाँ, अपना समाज में ही पढ़ाना अच्छा लगेगा ना, अपना आदिवासी स्कूल है तो। क्योंकि जो अपना भाषा है, संस्कृति है, वो चीज़ को सीखे वो लोग। अपना भाषा है, अपना संस्कृति है, तो सीखेगा बच्चा मेरा आगे, तब ना और आगे करेगा, हाँ। विकास करेगा। वो विकास करेगा और दूसरों को बताएगा, हाँ, बताएगा, और समाज के रास्ते में चलने को बताएगा। आजकल तो देख रहे हैं, कुड़ुख बोलना ही छोड़ दे रहा है बच्चा लोग भी। बोलना छोड़ दे रहा है, नाचना छोड़ दे रहा है, गाना छोड़ दे रहा है, सारी चीज़ों को भूल जा रहे हैं धीरे धीरे। लेकिन अभी के समय में बहुत ज़रूरी है कि अगर अपनी भाषा, संस्कृति को बचा के रखे, हाँ, रखे। तो हम अपने जो पूर्वज जो हमें सिखा के गए हैं, उन चीज़ों को हम लोग रख सकते हैं। हाँ, रख सकते हैं। और अभी हमको पहचाना जाएगा, क्योंकि अगर हमारे पास भाषा नहीं रहेगी, संस्कृति नहीं रहेगी, तो कौन बोलेगा हमें कि आदिवासी है। आदिवासी है, ये कुँड़ुख़र रअनर। हाँ, ये कुँड़ुख़र रअनर। एकासे अख़ोर कि कुँड़ुख़र हकनर। एम कुँड़ुख़ कछनखरआ मा कछनखरओन तो एकासे अख़ोर। इसीलिए हम लोग का अच्छा लगा कि हम लोग का स्कूल है, तो हम लोग अपना ही स्कूल में बच्चों का एडमिशन कराएंगे। अच्छा। इसीलिए लाए, यही मेरा मकसद है। अच्छा। छोटा सा है। बहुत अच्छा लगा आपसे मिल करके, आपके जो विचार है, बहुत अच्छा लगा। ठीक है, मिलते हैं। हाँ, मिलते हैं। जय धरम, जय धरम। और निंग्है नामे? एंग्है नामे अजीत उराँव। अच्छा, एका पद्दा से बरचका रअदय नीन? एन नवाडी फटिया टोला ती बरचका रअदन। नवाडी फटिया टोला, एंग्है नानी पद्दा, एंग्है नानी पद्दा हूँ फटिया टोला। तो बहुत दव लग्गिया कि एम्है पद्दा तरा ती हूँ बरचका रअनर, तो एकासे लग्गा लगी इसन और एन्देर विचार रहचा कि इसन नीन सजदा। ओक्का, ओक्का। ओक्का के दिन। हाँ, हाँ। तो इदी के बारे में तंगआ बल्ला लक्कम, हाँ। लेकिन प्रचार मंजा तो है ना, ऐसन किसी कारणवश अंड़सकन तेंगा के बहुत ही अच्छा लगिया। अच्छा। और सोशल मीडिया में एरा लक्कन, अच्छा। कि इन्ना एकअम कोड़ा नू कालर की है ना, एन्ने लेखे स्कूल एन मल एरकन। और ई स्कूल नू तंगआ है ना, मतलब पढ़ाई के साथ साथ नू पूरा तंगआ संस्कार ख़क्खरई तेंगा के एरा लक्कन। अच्छा। कि इन्ना एकअम कोड़ा नू कालर की है ना, एन्ने लेखे स्कूल एन मल एरकन। और ई स्कूल नू तंगआ है ना, मतलब पढ़ाई के साथ साथ नू पूरा तंगआ संस्कार ख़क्खरई तेंगा के बहुत ही अच्छा लगिया तेन बाचकन। और दिमाग नू ताचकन और आलारिन बालदन कि अन्ने लेखे स्कूल नू पढ़ता निंगा गे है ना, तंगआ संस्कार बहुत ही अच्छा लगिया तेन बाचकन। और दिमाग नू ताचकन और आलारिन बालदन कि अन्ने लेखे स्कूल नू पढ़ता निंगा गे है ना, तंगआ संस्कार तो खैर रई लेकिन, मतलब तंगआ पढ़ाई तो खैर रई लेकिन, तंगआ संस्कार हूँ ख़क्खरो। और संस्कार के साथ साथ नू निंगा गे अइय्या बेचना, नलना, रीति रिवाज, गीत गोविंद है ना, भाषा, टोटल चीज रई, एंगा गे बहुत अच्छा लगिया। और बार की तंगआ ख़द्दासिन हूँ एन ए स्कूल नू एग्जाम चिता ओन्दरकादन, आस पाँचवीं क्लास नू एग्जाम चिओस और अइय्या मोक्ताना के विचार है। अच्छा। तो बहुत बढ़िया लग्गिया निम्है ती कछनखरआ के कि निम्है विचार एन्नेम रई कि ख़द्दर गे अगर सजोन तो एन्दरा ख़क्खरो ख़द्दर गे एन्दर मतलब समाज के प्रति एन्दर घोख विचार मनो, इदी कत्था ती नीम सजा ओंगदय तो बहुत बढ़िया लग्गी। धैन तब जय धर्म बा। जय धर्म, जय धर्म। ठीक। और जय धर्म, जय धर्म। जय धर्म। तो ई साहेबस भी तेंगोस तंग्है परिचय। तेंगा साहेब। एम्है नामे परमेश्वर उराँव। हाँ। एम्है पद्दा रई सहदा। हाँ। पोस्ट जोरी। हाँ। जिला लोहरदगा, थाना लोहरदगा। हाँ। एन हूँ लुड़कुड़िया नू बरचका रअदन। और ड्राइवर के रूप नू। अच्छा, ड्राइवर की नलख नंदस, है कि मला? हाँ। और लुड़कुड़िया ता ख़द्दारिन भी सगरो एरदस। हाँ। और ई साहेबस इदा बगल नू एथरआ हेलरकदस, इसन होरमर चिन्दर होते। आज की चिआ, एरा ओंगेर कदर, इसन ख़द्दर एकदम दव ती चाल ननर नानू, नानू बअर की। ईस अपने आप नू बहुत खुश मारदस कि एंग्है 450 गो, हाँ, 450 गो ख़द्दर की नना हेलरकदस। तेंगा नीन, एन तेंगा। हाँ, एंग्है नामे हेको सुरेश उराँव। हाँ। एंग्है पद्दा रई पतरिया चोटा, लातेहार जिला। अब एम इसन लुड़कुड़िया नू ड्राइवरी नलख हूँ नन्दन और ख़द्दर गे नना हेलरकदन। 450 ख़द्दर मेन दूरा गुसन एन्ने खापदर। हाँ, मेन दूरा एन इसन खापदन एन भैया। हाँ। एन गेट वाला नलख नन्दन। और ड्राइवरी हूँ नन्दन। हाँ। जय धरम। जय धरम। चलिए दोस्तों, अब थोड़ा सा अंदर जाके भी दिखा देते हैं दोस्तों, अंदर का हाल चाल कैसा है। और एक खुशी का बात है दोस्तों, देखिए हम लोग का लुरकुड़िया का नाम है बुधु बीर लुरकुड़िया, और हमारे यहाँ बुधु बीर लुरकुड़िया से, मतलब उनका जन्म स्थान है, वहाँ से भी सर आए हैं। तो चलिए इनसे मिलते हैं और परिचय जानते हैं। सर, अपना परिचय बता दीजिए। तो मेरा होरमारिन जय धरम। जय धरम। एंग्है नामे संतोष उराँव। हाँ। एंग्है पद्दा सिलागामी। सिलागामी। सिलागामी नू आनी मखदर की बीर बुधु भगत, जे स्वतंत्रता संग्राम सेनानी रहचस। हाँ। आस गही जनम अड्डा और 17 फरवरी उल्ला आस गही जयंती समारोह मनबानर। हाँ। तो होरमर बरके और एन होरमारिन स्वागत ननोन, एम्है पद्दा होरमर बरके। हाँ। है मला। अच्छा, तो जोहार रओ तो। जोहार रओ। जोहार। होरमर। एरा ओंगेर कदर नम्है इसन लुरकुड़िया के भी नामे रई, बुधु बीर लुरकुड़िया, और ई साहेबस रअदस कि बुधु बीर भगतस गही जे कुन्दुरना अड्डा हिके सिलागामी, अस्ते कुनम आ पद्दा तिम सरस रअदस। ईद इंटरेस्टिंग बात हिके, औंगे निमन मिलवातस। ठीक है साहेब? और गुचा उल्ला भी कोरअर की एद्दन चिदन। तो गुचा एक बार उल्ला कोरअर की एद्दन चिदन, और ईद हिके सेकेंड गेट हिके, इस्ते कुना भी, यहाँ से भी चलिए घुस के और दिखाते हैं अंदर दोस्तों, कैसा है हम लोग का। यहाँ देख सकते हैं बच्चा लोग बैठा है इधर, और इधर भी देख सकते हैं दोस्तों, ये रूम। इधर हम लोग का खेल सब रखा हुआ है। तो इतरा एरा ओंगेर कदर, इसन मिस कर भी रअनर इसन। तो जय धरम नना चिआ। और एकसन एकसन पद्दा गुट्ठी रई अबड़न इंट्रोडक्शन भी चिआ अदिन। चले, जय धरम। जय धरम सर। जय धरम। एंग्है नामे परमिला कच्छप, पद्दा गुनिया, जिला गुमला। और इसन नया ख़द्दर ही एग्जामिनेशन मना लगी, तो मैं बाहरी ख़द्दर गे मा काना चिआ गे इसन ड्यूटी नना लगदम एम। जय धर्मे फिर ओंगन। जय धर्म। होरमारिन जय धर्म। जय धर्म। होरमा कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू जम्मुर ही स्वागत रई। इसन इन्ना बुधु बीर लुरकुड़िया नू ख़द्दर गही एग्जाम मना लगी। टेस्ट, और टेस्ट एग्जाम। ई एग्जाम मना लगी, तो अकय दव गही कत्था रई और इन्ना गेच्छा गेच्छा ती गार्जियन गर अंड़सका रअनर और अकय दव ती ख़द्दर गही एग्जाम मना लगी। तो गार्जियनर ई एग्जाम तली टेस्ट एग्जाम। हाँ। तो गार्जियनर हूँ उक्कनर बाहरी और बिड़ा लगी और ख़द्दर इज्जु अज्जु मना लगनर। तो अदिनुम एम एरा खतिर लेगे गेट गुसन इज्जका रअदम। हाँ, जय धर्म। तो जम्मोरिन फिर ओंगोन जय धर्म। एंग्है नामे संगीता उराँव, एंग्है पद्दा बोंगा, जिला लोहरदगा। एन इसन शिक्षक ही रूप नू रअन। हाँ, बोंगा। इसन ख़द्दर काला बरआ लगनर अदिन एरा लगदम इसन। ठीक है। और नीचे तरह में ऑफिस रई। एरा ओंगेर कदर ऑफिस। और अक्कुन इतरा एम्है क्लास गुट्ठी रई इतरा। और और इतरा ती क्लास स्टार्ट मनी काली और इतरा ती एरा इसन एम्है नम्है नेर्रोइकर हम लोग का सांप रखा हुआ है, साइड में सांप रखा हुआ है इधर, देख सकते हैं। बच्चा लोग को दिखाने के लिए थोड़ा सा नज़दीक करके इसको दिखा देते हैं, देख लीजिए। हैं? एंड here side, नीम एरा ओंगदर ख़द्दर भी इसन एकासे आगे पीछे मंजका कुद्दा हेलरकनर। अरा इतरा नगड़ा रई, घंटी ठोकना वाला। अरा तोलोंग सिक्की एम्है एन्ने लैंग्वेज मनी हटा। टेंशन एरा चे, तोलोंग सिक्की भाखा, एरा ओंगदर इसन टूड़चका रई। ख़द्दर तो एकदम खूब दरे आगे पीछे मना हेलरकनर, एरा ओंग हेलरकदर। और इतरा भी एरा ओंग हेलरकदर, टूड़चका रई। और इतरा इधर छोटा सा हम लोग का दुकान है और यहाँ से थोड़ा सा ऐसे बरामदा है, देख सकते हैं। और इधर चलिए दोस्तों, आज 10th class अभी एग्जाम लिख रहे हैं और इन लोग चले जाएंगे, तो चलिए उन लोग से भी भेंट करा देते हैं। और इधर देख सकते हैं, इधर हम लोग का किचन रूम है दोस्तों, थोड़ा शॉर्ट में वीडियो बना दे रहे हैं। और इधर देखिए, अरे नीम लाइन नू जा कला। अब देख सकते हैं, ये हम लोग का मेहमान हैं, मेहमान लोग हैं, 10th class हैं सभी कोई। और हाँ, कल के बाद परसों, यानी 17 तारीख को इन लोग का लास्ट एग्जाम बचा हुआ है। इन लोग लास्ट एग्जाम दे करके फिर क्या करेंगे, यही सब एक को बताएंगे। चलिए, अपना परिचय बताइए। एंग्है नामे मनीष उराँव। एंग्है लास्ट सब्जेक्ट बचरकी रई 17 तारीख उल्ला कुँड़ुख़। अच्छा। अदी ख़ोख़ा एन एड़पा चइल कालोन, फिर एड़पा तरा कुद्दन उदन मौज मस्ती ननोन, फिर कॉलेज नू एडमिशन नन्तोन। टूड़ा बचा के एन्दर ननो अदिन भी तेंगा चला। एम्बिशन, what is your ambition? अरे टूड़ा बचा के पूरा सामाजिक सेवा ननो, नम्है आदिवासी समाज की परदना गे चिहुट ननो। अरे वाह, बहुत बढ़िया। चले। My name is Deepa Bhagat. एम्है लास्ट सब्जेक्ट बचरकी रई 17 तारीख उल्ला, उसके बाद 18 चाहे 19 तारीख उल्ला एड़पा चइल कालोम। फिर कुछ उल्ला एक आध दो महीना पूरा एंजॉय नन्ना रई। उसके बाद फिर से 11th में एडमिशन नन्तर की बचना उचना रई, बचर उचर की थोड़ा कोहा नलख नन्ना रई आदिवासी कर ले। Thank you. चले, बहुत बढ़िया। एंग्है नामे अर्पण भगत, एंग्है जिला लातेहार। और एम्है कुँड़ुख़ गही एग्जाम अक्कुन बछरकी रई, 17 तारीख उल्ला रई, और इन्ना हेके एतवार। और एन घोखा लगदन कि एन कुँड़ुख़ नू हूँ बहुत बढ़िया ती टुड़ओन। अरा 17-18 की बाद एम इसन ती, एम तोलोंग सिकी लिपि ती एम कुँड़ुख़ परीक्षा टुड़ओम। एग्जाम, है कि मला? मैट्रिक की एग्जाम? हाँ, मैट्रिक की एग्जाम टुड़ओम। हाँ। और इसन ती मतलब ई बुधु बीर लुड़कुड़िया ती मतलब इवंदा बार तीन बार इसन ती मैट्रिक टुड़का रअनर, मतलब तोलोंग सिकी ती। इदिम कत्था रई और एम अक्कुन चौथा बैच इसन ता रअदम। अरा एम इसन ती कालोन और फिर बाद में एम्है रिजल्ट बरो, एम्है एडमिशन हूँ मनो, एन घोखा लगदन कि एन राँची नू बचोन। और अदी ख़ोख़ा एन कुछ एड़पा गही मतलब एरते हुए एन कोहा नलख नना गे मतलब घोखा लगदन। Thank you. जैसे कि बिजनेस गुट्ठी एन्दरा, एन्दरा तेंगना चिन्ना रई, निम्है रिपोर्ट रई कालो भाई। हाँ, चले। एंग्है नामे हिके मनीष उराँव। हाँ। और एन रअदन सीरम ता। एंग्है एड़पा रई। और एन इसन मेहमान रअदन, बुधु बीर लुड़कुड़िया ता मैट्रिक टुड़ादन, मैट्रिक बिड़ना। और एम्है परीक्षा रई, मतलब मैट्रिक बिड़ना रई 17 फरवरी उल्ला कुँड़ुख़ गही। अइय्या एम टुड़ोम 17 फरवरी उल्ला और एम एड़पा कालोम, एड़पा कालर की एरोम अज्जु एन्दरा स्थिति रई, और अदिन एरते हुए चलरोम, बढ़िया तरती अज्जु। और एड़पा इज्जु ती कानर की रिजल्ट एम्है बरो, फिर एडमिशन नन्तार की असन कुछ कुछ एमन मतलब कॉलेज हूँ काना रई और एड़पा नू एन्दरिम दिक्कत परेशानी अदिन हूँ एरना रई और समाज के बारे नू बढ़वाना एम्है चिहुट रई। एन घोखदन कि एन समाज के बारे नू एन्दरिम, समाज की बैत नू एन्दरिम ननोन और समाजन बेद्दर, मतलब खोड़हन बेद्दर बेद्दर की मतलब खोड़हा कमोन, मतलब एन्दरा बओन, एन्दरा बअना रई। परदोम। परदोम, खोड़हा परदोम, एन्ने एंग्है बअना रई। तो जय धर्म। जय धर्म। तो एरा ओंगर कदर इसन जोक ख़द्दर रहचर 10th class ता, अबड़र गने भी बात नन्तचकन चिकन, कछनखरताचकन चिकन। और इसन एरा ओंगर ख़द्दर, इबड़र एरर के बहुत खुश मारनर, एंग्है पीछे पीछे बरआर कनर एकदम। और इसन इदा इंजा और ओन्टा रअदस इदा एरा ओंगर कदर। जय धर्म, जय धर्म नना चार मने एक बार। और इदी की संगे एन वीडियो इसन मुंजर करदन, वीडियो एकासे लग्गिया लास्ट नू कमेंट गुट्ठी नना दरा तेंगके। होरमारिन जोहार, जय धर्म।